पढ़ैया बोलने से हमार कितना लाख होला बोला तो? बोरो से कमती हुई, असमिया से कमती हुई, सब जात से हमार पढ़े आदमी कमती हो पाए। और बोलिल हमने कितना 1 करोड़ आदिवासी यही तो का कराते हमने? माटी যদি দখল है होले हमार बोले खाली कागज पे है इतना बीघा, एखन प्रैक्टिकल में कितना बीघा है? सब बांधा तुजी एक सोना हुई रही। तो बोले की कराते हमने? बिजनेस करे होलो कितना है आदिवासी, कितना जन है उकरो में नहीं हम। बागान के मालिक है कितना जन हमें, उकरो में हमारा आदिवासी का नाम रखे। गाड़ी যদি चलाती बोले हमें कितना जन चलाती, उकरो में हमारा आदिवासी बगरा रखी। मुर्गी व्यापार करती होलो कितना जन है खाली आदिवासी कर में, उकरो में नहीं की हमने। तो की में है हमने? का है हमार गलती? कहाँ हमने के चेक करे लगी? देखा तो आज आदिवासी गाना बोले विराट भाल पाइल, नाचे विराट भाल पाइल, कितना धन नाच कुन पैसा कमाते रे बोला? हमार जगह में दूसरा नाचाते यार पैसा कमाते। उतना যদি हमें डांसर है की उतना गाना के फाल पाइल, काला India idol India में काले हम जाए नहीं पर काले सिलेक्शन नहीं है। उतना गाना करे पर हमने काले कोटा हमने कर हिंदी सिनेमा में गायक बने के नहीं पे बोल तो काले बने के नहीं पे रहा है। आओ करे फोकड़ 10 गाना गायक कर ले हुई तो की हुआ थे हमारे जेठ? सोचा तो थोड़ा की हुआ थे हमारे जेठ? आज सोचा थे 10 साल एरकम चले जाइत बाची नहीं की बोला तो लिख देवा तो गारंटी देवा जाइत बाची की खत्म हुई जाइत हमार। देखते रहा कौन कैलकुलेशन में बतावा जब हमारे जाइत बाची बतावा तो और 20 जन एमएलए एमपी बनने कोनो नहीं। सीधा बात এই एखान जैसा एमएलए एमपी है जे मुंह बांध के कुरा है हमारे जाइत का कोनो होने वाला नहीं है। कहाँ जाते आज माटी के मेला चला थे बीटीसी में और यहाँ चला थे का बसंतरा 1 खत्म बसंतरा 2 काय जन पाला रे कागज माटी के बतावा तो? जोनटा आइन बनाल है 1886 चैप्टर 10 हेटाया है काना नुतुन देहन आदिवासी मन प्रोटेक्टेड क्लास में जोनटा माटी के अधिकार है हेटाया है कोनो नुतुन देहे नहीं कोनो ना। आदिवासी एकट हो गेला 15 सितंबर 2022 एकट कर पीछे का है इंप्लीमेंट नहीं किया की होई जात के जहां तहां मरबेन हमार जाए सरकार से की पहले हमने हमार नाम में आवेल पैसा कहां जाए पहला ट्रैक्टर जो है काय झन ट्रैक्टर पाइल खेती करना में पैसा आवेल कितना झन पाइल पाही तो थानी होबे हमने इकोनॉमिकली के पानी डॉक्टर 1000 झन में एक झन पाई चांस कर में अपग्रेड हो जाए। उकील कैसा ना हमार केस में लड़वाए आहे ना हमार उकील यह तीसपुर कोर्ट में जाबो तुम देखबा तो कायटा उकील है आदिवासी के जेने तेने पाबे एक झन दुई झन और बात बाकी नखेन। और सुनितपुर में सबसे बगरा हमारे जाता है उस समय हमार उकील होए लगी ना नहीं बोला का होला खोले का करती हमनी बोले दुख लागेल ना। इतना तो बाजार है बागान में बाजार होएला चौका में बाजार होएला कितना हमार बिजनेसमैन पाई नहीं काले बने नहीं पेरी आन के ताबुल एक दुकान देखना पेरी लेकिन একটা बिजनेस मैन है घर घर में हाड़ी दुकान देख पारे ना এটা ভাল बिजनेस लगे तो की कराते हमने सोचे लगी ना नहीं हमार छोकरा छोकरी पढ़ाता है नौकरी पाबा ठेपो पाबा যদি प्रेशर ग्रुप नहीं रही पॉलिटिकल ग्राउंड नहीं रही पाइड कोन सर्टिफिकेट घरे पूछ चाटाई जे कोनो नहीं पाइबे 1000 झन में एक झन तो का होई जाय तो नती होई चिंता कर कर बात हुई जाएगी। एखान के एमएलए एमपी बनाए दे मुख के बांध के दे कोन बोले के नहीं पारी का होई? Politically zero, economically zero, socially zero, educationally zero, जेटा सब ब्याह के जाते। सोचा थोड़ा प्यारे भाई बहन सोचा रुदिन ना एकला सोचले नहीं हुई सब कुछ सोचे लगी हम केको दुख लागले बोलबो मैं कारण 10 बछर के पीछे हमार विपद है। सब जात मान ऑटोनोमस काउंसिल ली लेलाय हमार का है जीरो। 6 शेड्यूल कर पावर लागू कर देबाय हमार का हुई जीरो। या যদি सब 6 शेड्यूल लागू हो जाए माटी नामजारी करे नहीं पारबा सेकंड का होई 6 schedule power tribal belt and block अपना लगे माटी मियादी करबो नवारे ता हुई सेकंड और एटा हेटाई चलाथे देख देख हमार माटी लुटाथे। आज के को बिया लगिले लागो। हमनी तो खाली पीली ठीक होला, हमार नेक्स्ट जनरेशन के अवस्था का हुई? स्कूल देवा थे 200-300 टा, कल हमारे स्टूडेंट एको झन नहीं रह पाए, सब बेलेग जात मन रह पाए। का लाई? इकोनॉमिकली हमारा एकदम अवस्था खराब, हाजिरा नहीं कर ले, भात ना खे, स्कूल पढ़ी तो चिंता लगे আছে कि नहीं? चिंता कर बात है कि नहीं? और खाना आए जाए धर्म लड़ाई, हिंदू ख्रिस्तान हैन पेन सोरा काहे ना नहीं, पता ना के धर्म कर ले लड़ाई। क्यों दिखाए सोरा, क्यों दिखाए नरक? সেখানে আমার আদিবাসী में धर्म लड़ाई नहीं আনবে। কোনবা হিন্দু হয় হয়, কিন্তু আদিবাসী আমি হিন্দু কিন্তু নহয়, আমি সারনা হয় সারনা। আমার বিশ্বাসত আমি খ্রিস্টান হ'ব পাৰে, আমার বিশ্বাসত আমি বুদ্ধিষ্ট হ'ব পাৰে, সেই বুলি আমাৰ মাজত কাজিয়া লগাব নালাগে। কোনো আদিবাসী যদি আমাৰ মাজে কাজিয়া ঝগড়া লাগে, ঠিক সে দেবার থার আমি ঢুকাব। হই না নাই বলা হয় কি নাই? আমার মাঝে ধারামকের কাজিয়া নটা লগ সিদ্ধা বাত। কোনবা ভাল পায় পাই থাক ভাই, ধর্ম কৰি থাক না, গছৰ গুৰিত কৰা না ক'ত পৰ্বতত কৰা কৰি থাক, কিন্তু আমাৰ মাজত সেইটো নানবি। आज सेहलाई ई चीज मन के एनालाइज करते करते पॉइंट गिला जे हमार जेतला एकदम पूरा डेंजर में दिख पाते। हमार प्रैक्टिकल एक्सपीरियंस आज 25 साल संगठन कर में दिखली, हमार जात के जेने तेने खाली आदिवासी नाम टाके अनेक पाई, जेने तेने ओहोटाके आज भी जबरदस्ती टी ट्राइब में ढकाई रखे खोजे। टी ट्राइब्स में ढकाई रखे माने हमार फंडामेंटल राइट के खत्म। टी ट्राइब्स माने আমার কালচারই নাই, টি ট্রাইবস মানে আমার ভাষা নাই, টি ট্রাইবস মানে আমার অরিজিন নাই। অরিজিন নাই মানে তো ইহাকে নাই লাগে, সিধা বাত। মানে ভাগ তোতে ভূমিপুত্র নয়, মাটির পাট্টা না পাবো, ওটা কাই খোঁজেন সেখান তা। अरे भाई, भारत स्वाधीन नहीं होकर आगे से यहाँ आया है, उकर पीछे हुआ बेलेग आदमी 2003 से आवल आदमी माटी कर पट्टा पाई, और हम नहीं हुआ आए माटी के भांगले और हम माटी कर पट्टा नहीं पाबो। कोनटा जुक्ति लगे रे? दुख नहीं लगी, राग नहीं लगी, কিন্তু খং আছে সরকার শুনি লওক। মানুহ হয়তো জীয়াব নহলে মৰিব, দুইটাৰ ভিতৰত এটাই হ'ব, হয়তো জীয়াব নহয়তো মৰিব, কিন্তু আমি মৰিলে মৰিম, কিন্তু আমাৰ জাতিৰ কাৰণে লাগি মৰিম। এইটোৱে আমাৰ চ্যালেঞ্জ। কিয়নো আপোনালোকে ইমান অপেনলি অন্যায় কৰি আছে, আমাৰ সহ্য হোৱা নাই ভাই। We also know something, আৰু what you are going to do that is looking so much clear, total clear দেখা যায়। हमार माटी के बारे बेसी, हमार माटी नहीं रहे कल तक ठेका যাব हम। बागान के तो गारंटी ना खेरे बाबा, ई बेगान काल कोन ठिन बिक्री करे और बागान का होई पता ना के। सेकंड हमारा आदमी भूखे मरबाय देखते रहा। कालाई बोले खाए के दाना ना खे, कालाई बोले पॉकेट में पैसा ना खे, कालाई बोले राहे जगह ना खे, कालाई बोले क्वार्टर से निकलाए दलाए। की होबन हमारा आदमी सुखाई मरबाय जात है। ওটা দেখে চাই না কা ও দুনিয়া কো জাতি কা हमने তু করলে এখানে হালা করবো না পেছে হালা করবো বলা তো? কেখান হালা করবো? এখান হালা করবো না পেছে? এখানে হালা করবো, जे करेगा एखने करबो। सेकर से प्यारे भाई बहन मन चला जगह ओहे लाई कहते अवेयरनेस। बस्ती के अवस्था खराब है, बागान के अवस्था खराब है, लेकिन दूसरा मन के सब ठीक ठाक हो जाते हैं। सिक्स शेड्यूल के पावर पाता है उमान, ट्राइबल बेल एंड ब्लॉक के पावर पाता है उमान, ऑटोनोमस काउंसिल में उमान के एडमिनिस्ट्रेशन पावर के एक एक जगह में राइट लेवा था, और हमार इक्वल टू जीरो। যিটো চকুত দেখা পাই আছো সেইটো কম কাকবা বেয়া লাগলেও ভাল লাগলে। আমি কি অন্যায় করলো অসমৰ কাৰণে, ভাৰতৰ কাৰণে কি অন্যায় করলো, আমাৰ মানুহ কেনেকা কৰিব? ৱাই আমি বাগানটো বনাই দিলো, তাৰ এইটো আমাৰ ভুল হ'ল নেকি? আমি যে ধুনীয়াকে অসমত থাকো, কাৰো লগত কাজিয়া নকৰো, এইটো আমাৰ দুৰ্বল নেকি? ৰেকৰ্ড নাই যে আমি কাৰোবাৰ মাটিৰ লুটপাট কৰা, কিন্তু ৰেকৰ্ড আছে আমাৰ মানুহৰ মাটিৰ লুটপাট কৰা, চৰকাৰে একো কৰা নাই। সেলাই প্যারে ভাইয়ের বাহিন মান, মই যে বাত বলবো সরকারকে খাতির নাই করবো, কেকেও খাতির নাই করবো, যোনটা সাচ লাগে বলবে খারব, আর নাই বলে খাতির সে আইস না খামনিকে কুকুর বিলাই বানা হয়, হয় না নয় বলা তো? হয় না নয়? সেখানে সব कोई आवाज उठे लगी। आर्टिकल 15 एंड आर्टिकल 14 के बात बोल हमनी के अधिकार पाइक लगी, बोले आर्टिकल के अपमान करत हमनी सेहलाई। आज इस समय में अनुद करे खोजा थी, आज हमनी के एक ही रास्ता है, हमनी के आगे धनुक जानी से लड़ाई करत रहे, हमनी के शिक्षा से लड़ाई करे लगी। पहले सीखा, मात्र किताब पढ़ले एउटा एक सीखा नहीं कहेला। एखनो भी बूढ़ा बूढ़ी मन सीखे लगी, का के सीखे लगी, माटी कैसन बचे लगी, पैसा कमे कैसन लगी, हमनी के एकता के बचे लगी, का करे लगी, उके सीखे लगी। वहीटा लगे ज्ञान, वहीटा लगे शिक्षा। शिक्षा माने मात्र स्कूल जाए उटा নহয়, उटा है के टीनेजर एंड चाइल्डहुड कर लगे शिक्षा। स्कूल में जाए को सीखन सेटा किताब नॉलेज, लेकिन एखनो हमारा आई बाबा कर सीखे कर बहुत दरकार चीज माना है। एकता रखे के का करे लगी, मांच में आए लगी, कहाँ आविल, कहाँ जनावत। हमनी के एकता के देखे के हमनी के भल लगले हो नहीं लगले, हिया एकन बैठे के लगी, वहीटा लगे एकता। हमार जात के खातिर में हमनी के खड़ा होए के लगे एक जगह, उठाए लगे एकता, होटा ज्ञान। आज माटी के आइन कानून का लगा तो को सीखे के हमार दरकार है के, उटा के स्कूल के स्टूडेंट के बोलने नहीं होई ना, उकर ले आयो बावन सीखे के लगी, बुजुर्ग बनाए के लगी। राजनीतिक में का चलाते, का खड़ो जरा जनता चलाते, उके जाने के लिए हमनी के एक संगे बैठ के बात करे के लगी। उकर ले कोनो किताब लिखल नहीं के, आज के पॉलिटिक्स में का हुई उकर कोनो किताब नहीं के, सेकर लोग के बैठ कुन बातिया के लगे होले गम पाबे एखान का राजनीति का करे के डुबाई के उठाई सेलाई इटाও লাগে एडुकेशन। और ई एडुकेशन कहाँ नहीं पाबा, मीटिंग में पाबा, और मीटिंग में आबा तबे है जानबा। लेकिन हमार जाइत मन के मीटिंग बोलले ए का जाबे ना सब जानम, उतना जानिस होले का नो कहिरिस एकटा देखाओ तो कोनो महापंडित गिला बोले ना मैं तो सब जानम, उतना जानिस होले का कहिरिस देखाओ ना एकटा भाई जाइत के तो छोड़ तोर निजोर ले का कहिरिस देखाओ तो कोनो ना उकर माटी के में अधिकार नहीं पारे और का करे सेकर ले दुख से काहे लागल जे आवा एके संगे रहबोई, এটা काहे बातें ना लगे। आज यहाँ तो सोचा भाल कंपटीशन लगे लगे हमनी के, যদি इकोनॉमिक ग्राउंड के देखबा, पैसा पाती के देखबा, महाजान होय के देखबा, बोले आसमिया से बगरा स्पीड काम करे लगे, बांगाली से बगरा बिजनेस करे सीखे लगी, बोरो से बगरा स्पीड काम करे लगी हमनी के, तबे हमनी डेवलप होय पारबो। ई डेढे मेढे करे पहुंचाए पारबो ह्यूमन के नहीं पारबो, और 100 साल लागलेও কোনো নেই। আজ বড় রকম যদি ডেভেলপ হয় লাগি, আসমিয়া রকম ডেভেলপ হয় লাগি, বাঙালি রকম ডেভেলপ হয় লাগি, হলে हमनी काम बहुत स्पीड करे लगी, पढ़े भी एकदम सीरियस, काम काज भी एकदम सीरियस হয় লাগি, कोनो बात कर रही माने डान डान चलो चलो काले में चलो, वहाँ बहानाबाजी नहीं चले, যেখান ইটা হই তবে জেট ডেভেলপ না হলে হাজারটা মিটিং কর, হাজার জনার মুই চাটাই জামাই হলো কোনো নাই। एना तो 8,000 समथिंग मुई कुकरा झार में की होला, और मरबेन और मारबे हमनी के दुर्बल देखले और ठोकबेन हमनी के, एखन बंदूक से नहीं मारबाए हमनी के, पॉलिटिकली हमनी के मारबाए, पावरलेस करबाए हमनी के, माटी के पावर नोहा करवाए देबाए, नौकरी पाए के जगह नोहा करवाए देबाए, सरकार के से हाई जॉब पाए नोहा करवाए देबाए, कैसा ना बढ़बे रे तोय, बढ़ के नहीं पारबे, पढ़ रहबे सर्टिफिकेट रहे नौकरियों नहीं पाबे, बुढ़ाई चटाई जाबे का होई, लास्ट में तो टेंशन में दारू खाबे और मुंह चटाई जाबे, वही तो हुआ। हमार छोकरी मन का नौकरी कर रहा था, हाईएस्ट खाली नर्स का नौकरी पाते हैं, पाते हैं बेले जेने तेने पढ़े नर्स में ढुक जाए, प्राइवेट हो जेने हो तेने तेने तो सेटल होके लगी ना, हुमाई ढुक जाता है, कहाँ हमारा हायर स्टडीज करे चांस पाती नहीं के। অবশ্য छोकरी मन करो डेंजर, যদি কোনো একটা स्कोप नहीं लेबाय, একটা छोकरा যদি ভাল नहीं पावे, मन कर लाइफ में अवस्था का होई, वो मन कितना टेंशन से जाता है। और हमार छोकरा मन कर तो कोनो ना के माई बाप के थोड़ा माटी आले थोड़ा थोड़ी भाल पारे लिए इनको ढुकाई चटाई दी बहुरी जा जैसन तैसन चालू, और नहीं चाले पर हले बापे के गरी होय ना नहीं बोला। हमार छोकरा मानो के कहा जब तक तो निजर पैर में खड़ा होए नहीं मार पारबे ना, मोर हिसाब से जे शादी करे खोजिस का खोजिस तो तोर बात लगे, जब तक तोर कमाई कम से कम बछर में लाख टाका होए लगे, उकर बच्चे एकटाई शादी करिस 10टाई करिस 20टाई करिस तो तोर बात लगे। लेकिन हमारा आदमी मान जे जेने तेने फड़काई को निकलाल पीछे शादी घुरनी बसलाई और शादी हो पाई नहीं मैं, और घरे बोले कोनो उकर पता ही नहीं रह, माटी के सार चार सीमा नहीं जाने ना, बाप कर भाल से नामटा क्यों नहीं बोले पर हलो बाहुरिया ढुके ही माने, और वो ससुर के नाम नहीं जानी। ठीक ही है शादी करा तो बढ़िया बात है, हमार जन हो क्या बढ़िया था और बढ़िया है, वोट बगरा हुई ठीक ही है, लेकिन कायल पुरुष जो विधवा करबे ते हाड़ दर खाके मुर चटाबे उनका रानी बनाई this जी बहुत है ना नहीं बोला तो सब रकम दिखाते। हमनी के हाथ में कागज भी है, तो छोकरा मन जे मन पढ़ा मुरुख पढ़ा, इसन पढ़ा मत कहो ना किताबो फाटले फाटो पढ़ते रहा साला होय ना। छोकरी मन उसने पढ़ा ए दुईटा একটা ছোকরা I love you বুল দেবা হলে মানে পিঘিল চাটাই যান ছোকরিও মানে শাড়ি কানে উড়েল হীরা হিসাব না। ছোকরা 10টা ভাল পাতায় ভাল বাত, তই কমসে কম সুন্দরী আছে গম পালে হয় না নহয়, ঠিকই আহে। शादी होए लगी है छोकरा संग, ऐसा तो बात ना है ना। ई जीवन में ई चेहरा में তোকে ভাল পাবাই নিশ্চয়, বুঢ়াও ভাল পায়, বুঢ়ীও ভাল পায়, ছোকরা মানুষকে 10টা ছোকরি ভাল পাবাই। ও বহেটাকে কা করে না ওটাই মনকের মেন বিজনেস চইছিলেন বা মোবাইলে ব্যস্ত 12-13 বাজাতলে নাই ঘুমাবাই, কামড়া ঢাটাই কোন কি করে না কি করে রে চাটিং না পাটিং ওটাই লাগায় এখান তো মোবাইল में। छोकरी मन करो टेंशन नहीं, हमारा का कहे ना पैसा सिरा जा ढुकाई दे, ढुकाई दे रिचार्ज। चेहरा छोकरी कर भाल रही जेने तेने एक बच्चा रुकर बच्चे हदिया चटाई जाए बेचे ओके केओ पूछबो नहीं करता। इटाও डिफेक्ट है हमारे समाज में। एखन मोबाइल कर जुग उकर आगे का होत रहे ट्यूशन कर नाम में का कीबा कीबी हैन कीबा कीबी ओगला बंद करे लगी। भाल पाए का हमें मना नहीं करा दी, भाल पा ना ठिकान भाल पा पागला पागली हुई जा के होते हुई चटाओ का बात है। लेकिन मेन काम है लगी पढ़े। तोहनी सेकर से मैं काहे खोजरा एखानकर छोकरा छोकरी एखानकर स्टूडेंट मान के तोहनी लाभार যদি बनाए काहे होले किताब के लाभार बनावा फेले नहीं होगा। छोकरी যদি तोने लाभार बना था निजर किताब के बनावा लाभार फेले नहीं होगा, होय ना नय बोला तो किताब के लाभार बनावा उठा के बोला किताब के I love you फाजिर से शाम तक I love you बोला किताब के। देखो ना क्या कैसन फेल होबे रे तोय किताब के जेने तेने हफ्ता में एक बार देखबे पास होबे पास हो you बोला तो कितियो पास नहीं। के मान तो निजे सिचन में तो बहुत ब्रिलियंट हो, कोनो बात नहीं, एक दिन पढ़ले हो जे रात भर पढ़ी माने के बारे भाई सब हमारी तो डिफेक्ट है। गांव में सन हराम ज्यादा मन है दारू खवाए और हला करवाए है नहीं बोला तो ये हराम ज्यादा के तो हराम ज्यादा कहा। गांव में तो हाड़ी खाई तो चुपचाप रह रहे भावा खाली बार एकदम इंग्लिश से हिंदी गाती बतियाई हल्ला जेन भाई गांव के राजा लागे 2-3 थपड़ा दे भाई से गाधा मान होय ना नहीं। एखन सब गांव में नियम नीति कड़ुआ करा कोनो आदमी दारू खाए कोन हला साला करे धायर कोन ठीक से पीटबा और ठंडा पानी धायर कोन थाना में ढुकाए रखबा होय ना नहीं बोला होय ना नहीं। जब तक इटा के नहीं करबिन हमर गांव के आदमी नहीं सुधुर भाई काले नहीं सुधुर भाई जानाला ई काल पुरसु कर जाना फोड़काल छुआटा मुखे सिखा तुसन बोलबे बोलेन मुखे भूल रहे माने से बोला सेहलाई आइन क्यों हमनी के लेक लगी आइन के लिकुन आइन क्यों सहायता लेक लगी तबे हमार जात सुधुर भाई नहीं नहीं होगा। हमार जात मन हमनी संगे लागे में ठीक है बेले जात के देखले मुख बांध हो जाने मन के सीधा बात।